तो राम राम सा खेड़ा जी। राम राम सा, राम राम सा। तो आज आप श्रोता ने के कहानी हुणावोला? तो पहली तो सुभाष जी, सभी श्रोता है जिका ने घणा न घणा राम राम सा। तो आज श्रोता ने कहानी सुणावां जबरदस्ती का राजा। हुणाओ सा। तो कई यो सा के एक राजा साहब। हाँ सा। आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोदो दळती, चांद सूरज रसोड़े तपता सा। एकू की घड़ी लाख लाख री हेवती। कोई बात री कमी ही को नी। तो अब ने कई होए सुभाष जी, राजा राज कर रिया है, पण राजा रे कोई टाबर टिंगर हा को नी। नहीं तो हो लड़को और नहीं ही लड़की। लड़की। अब राजा साहब रे परिवार में बारे ठेठ ऊं ठेठ तक इकेवड़ी पींडी चाले। चाले सा। अब नेड़ो आगो ही कोई परिवार में हो कोई नी। अबे अणनो राजा साहब राज कर रिया है, एन राजा साहब रो बुढ़ापो आय गो। अब कहनी दिन खाया तो देवळी डिगे। डिगे। अबे सुभाष जी, इयां करता करता राजा साहब तो खत्म हो गा। अबे राजा साहब खत्म हैगा, जणे परिवार में तो कोई हो कोई नी। जणा में राजा बणावे किने? इयां कर सब मंत्री प्रधान अबे बठा रा लोग सगळा ही भेळा हो गा। कियो भाई, अठा रो राजा किने बणावां? बणा। इयां कर मंत्री संतरी सब लोग विचार करियो। करियो है। कियो रे, आपणो राजा साहब। हाँ। बारे तो कोई परिवार में टाबर है को नी। अबे अठा रो राजा बढ़िया बणाओ। बणाओ। जको बहुत बढ़िया राज करे। और एड़ो राजा बण जावे, जण भाई जनता ही सोरी हेवे। हेवे। इयां गण सब मंत्री गण अबे भेळा होय, भेळा होय। भेळा हो परान सुभाष जी एक निचोड़ काढ़ियो। काढ़ियो। कियो आणे राजा साहब रे राजगुरु है। है। जको आपां ऊं तो कोई और अठा रा राजा बणे को नी। राजा साहब रे राजगुरु पिरोहित जी है। है। जको जंगल में तपस्या तापे। तापे है। बाने पूछन कोई ने राजा बणाए दो। एन बे बहुत बड़ा होशियार है। है। एन बे केई जको सब बातां सही हो जाए। अब बटे चार पांच आदमी भेळा होय गा। एन अब बटे जंगल में जावण ने प्रस्थान करियो। प्रस्थान करियो। अबे जावे 61, 62, लफा कलिगतर, काती पचे मिंगसर, 65 माथे डंका बाजगा है। अबे वो डंका बाजा है, एन जाय संतां रे कुटिया बणियोड़ी जंगल में, बटे जाय पहुंच गा। आगे संत महात्मा गुरु महाराज माला में मलीन होयोड़ा। हाँ, तपस्या करे। तपस्या करे। एन माला फेरे। फेरे। ए चार पांच आदमी मुखिया एन जान कुटिया रे खन्ने बैठ गा। अबे अणनु संत महात्मा री पल खुली है, एन पांचू ही पंचां माथे पड़ गी। कियो आज आओ भला पंचां, आपरो आवणो कीकर यो? कियो रे गुरुजी, आपने सब बात रो तो पतो है। हाँ। एन आपरा चेला हा राजा साहब। राजा साहब। जको बे खत्म हो गया है। अबे राजा साहब रे तो कोई परिवार में आगे लारे है कोई नी। अबे म्हे हगळई भेळा होया, गांव रा, बस्ती रा, सारा नगर रा। नगर रा हिया है भेळा। और म्हारूं तो कोई राजा ने बणाईजियो कोई नी। एन म्हाने जको बात समझूं बारे हैगी अब। बारे हैगी। अब आपने पूछने आया, जको आप चालन कोई राजा साहब ने भणाई दो। एन आप केवो जको म्हे मंजूर कर लेवां। अणनूं सुभाष जी ने अर्ज करूं, कियो जणे पंचां म्हे कहूं जको सुणो। सुणो। अब पंच कियो जण कहो गुरु महाराज, आप केवो बिने म्हे राजा बणा देवां। गुरु महाराज कियो देखो पंचां, राजा केड़ो होणो चाहिजे, जको मैं आपने बताऊं। बताऊं। राजा साहब ईमानदार रहणो चाहिजे। हाँ। और न्यायी रहणो चाहिजे। हाँ। और निष्पक्ष न्याव करणो चाहिजे। और परिवार में आपरा ही आपरा आदमी मंत्री नहीं लेणा चाहिजे। हाँ। और दूसरा परिवार रा और गांव रा आदमियां ने मंत्रियां में लेणा। हाँ, बाने मौको देणो चाहिजे। बाने मौको देणो चाहिजे। एन भाई लोभी राजा ही हेणो नहीं चाहिजे। और सत री बात करे और अधर न्याव करे, जेड़ो राजा बणा दो। अबे मैं थाने भाई मुख्य आदमी मंत्रियां आ बात कीवी। कीवी। अबे एड़ो थाने कोई आदमी लागे तो थां पाछा जाता रो, एन कोई ने राजा बणा दो। ए पांचों ही आदमी गांव रा थरपियोड़ा पंच। पंच, हाँ। ए कियो गुरु महाराज, म्हे पांच आदमी घंटो भर आगा जावां। हाँ। अब म्हे पूरा नगर में ज्ञान करां। करां। के भाई एड़ो आदमी आप बतावे जेड़ो मिली, बिने तो म्हे राजा बणा देवां। ए नितर म्हे थारे कने पाछा आई जावां। यां करने सुभाष जी, अबे पांचों ही आदमी थोड़ा आगा जाता रिया। अब गुरु महाराज तो आपरे आराम हूं बैठा है, एन पांचों ही पंच अब मंत्रणा करे है। अबे पांचों ही कोई केवे वो आदमी चोखो, कोई केवे मंत्री है जको चोखो, कोई केवे फलाणा परिवार वो आदमी बण जाए राजो। अबे इयां करता करता अबे एक मंत्री बोलियो। कियो आ बात तो बिल्कुल सही बताओ। हाँ। पण गुरु महाराज किया जका लक्षण हगळा मिले को नी। बां में एक ने एक कमी रे जावे है। जणे बे तो राजा बणने रे लायक है कोई नी। जणे पंच पांचू कियो रे, जणे करां कांई, अठा रो राजा तो बणाणो जरूरी है। हाँ, नी तो परजा माथे राज कुण करी? एन परजा माथे राज कुण करेला? एन भाई आपां कांई करां? हाँ। जणे मेन मुख्यमंत्री बोलियो कि ओ पाछा गुरु कने चालां। चालां। जको गुरु ने केवां, गुरु आप अठा रा राजा बण जावो। जको राजा साहब, ए गुण सगळा थां में मिले। हाँ। क्यों थां फेरो माळा। माळा। और थारे तो कोई लालच लोभ है को नी। जको केवां गुरु बणे या नी बणे। हाँ। यूं कर सहमति कर एन गुरु कने जाता रिया। गुरु कियो रे पाछा कियां आया? हाँ। कियो गुरुजी, म्हाने तो गांव रे मांयने दृष्टि लगाई। लगाई। एक ही गांव में एड़ो आदमी आप बताया जका गुण मिले को नी। जणे राजा बणे कोनी। अबे ए गुण है जको अबे आप में गुरुजी मिले है। मिले। जको आप अठा रा राजा बण जावो। एन राजा साहब रा गुरु हो। हाँ। जणे आपने सब बातां रो ज्ञान है। ज्ञान। और बूढ़ा आदमी हो और आपरे सब बातां देखियोड़ी। हाँ। एन नी आपने लालच, एन नी है लोभ। लोभ। एन परिवार ने त्यागन आयोड़ा हो, जणे आपरे परिवार ही है को नी। अधर न्याव करो, जणे जनता सोरी हो जाय। अबे इयां करे न गुरु अबे सुभाष जी मना करे। करे। के भाई म्हे संतां जको म्हाने तो राजपाट ऊं कीं लेणो देणो है को नी। माळा फेरां, तपस्या करां। करां। अन अगर राज रो लोभ वेवतो तो म्हे संत बणता कोई नी। अबे इयां करन मना करे है, अन पंच कियो गुरुजी, आपने तो बणनो ईज पड़ी। गुरु कियो भाई एक बात है, बण तो जाऊं। हाँ। पण भाई देखो, मैं राज चलाऊं, अन म्हाने जच जावे, तो मैं पाछा म्हारा झोली झंडा ले, अन कोई एड़ी कोई बात बण जावे तो मैं पाछा जंगल में ही जाता रेवां। आपने शर्त मंजूर है तो मैं थारे सागे चाल जावां। अबे यूं कर सुभाष जी धिंगाणो कर माडाणी बाने गुरु महाराज ने बैठाण रथ माथे अन लेन आय गा। आपरा न अब बठे राजगीरी माथे बाणी आए, अन बढ़िया माळा फेरा दी है। अबे गुरु महाराज री जय बोले, गुरु महाराज री जय हो, गुरु महाराज री जय हो। पूरी प्रजा बड़ी राजी हुई है। कियो रे वाह भाई मंत्रियां, वाह रे संतरियां, कांई राजा बणाया। हाँ। अन आने कोई लोभ है कोई नी। अन नी आणा कोई परिवार रा नेड़ा आगा। अन ए बढ़िया न्याव करी। इयां कर अबे गुरु महाराज अबे आपरे राज चलावे। चलावे। और माळा भी सुभाष जी फेरे। फेरे। तो मैं आपरे ज्यादा कर माळा में ध्यान धरे है, अन घणो राज माथे ध्यान धरे को नी। अबे मंत्री वे आगे बणियोड़ा, जिका मंत्री पाछा बण गा है। अबे इयां कर ज्यादा ध्यान नी धरे, जणे भाई बेरोजगारी बढ़ गिवी है। अबे एक मेन मंत्री आयो, अन राजा साहब हूँ पूछताछ करी। करी है। कियो राजा साहब, अपणे नगर में, राज्य में बेरोजगारी बढ़ गिवी है। अन आप तो कीं ध्यान धरो कोई नी। अन राजा साहब गुरु महाराज कियो मंत्रियां, अबे वाने केवो के भाई बेरोजगारी, अबे कोई जका बणियोड़ा है नौकर चाकर, बे ठेठू ही बणियोड़ा। हाँ। अबे वाने केवो के पगां माथे खड़ा हुओ और काम काढो। अन थां कह दो मने आवणी केवणी जरूरत है को नी। अबे इयां कर एड़ो सुभाष जी राजपाट चले है। चले। अबे अड़नू चाले अन अड़नू गुरु महाराज बणिया जण आड़ोसी पाड़ोसी आळा राज्य आळा भी बे राजा हा, बे बड़ा प्रसन्न हुया है। कियो रे संत महात्मा बणिया है, अन आने कोई चीज रो कीं लेणो देणो है को नी। अबे अड़नू घणो राज्य माथे राज रो ध्यान धरे कोनी, अन आड़ोसी पाड़ोसी आळा राजा और एक दिन मन में सोच विचार करी। करियो है। कियो गुरु महाराज तो रेवे माळा फेरे। हाँ। अन आपां नी हेवे तो ए गुरु महाराज रे राज्य री आधी सीमा दाब ला। जको आपण में भेळ लेवां। जणे आपणे अठे आ जमी काम आई, अन आपणे मोटी शर्त बण जाय। अबे इयां करने करे, अन मंत्रियां ने वो पतो लाग गियो है। मंत्री गिया जान राजा साहब गुरु महाराज ने कियो। कियो। यो राजा साहब, आप तो माळा फेरो, अन राज तो घणा ही कर रिया हो। हाँ। पण आप राज माथे कीं ध्यान धरो को। जणे पाड़ला राज्याळा आपणी जमीन माथे कब्जो करणा शुरू हो गया है। ए यूं कारण विचार करियो रे मंत्रियां, अबे थारे कने सब चीजां है। हाँ। और पावर दियोड़ो। हाँ। तो थाने मैं कीं मना करूं कोई नी। थारे समझ में आवे ज्यूं थां कर लो। अब तो ही भाई सुभाष जी, राजा साहब तो घणो गहरो ज्ञान करियो कोई नी। अब मंत्रियां ने तो कीं लेणो देणो हो कोई नी। मंत्रियां ने ठा ही के आपां ऑर्डर दे दियो, तो आपणो ऑर्डर तो कोई माने कोई नी। क्यों, राजा साहब ऑर्डर दिया हूं तो भाई सगळा मान लेवे है। इयां कर एन हरीश जी, सुभाष जी, एड़ोक राज चाले है। अबे इयां चालता चालता बठा रो राजा, अबे वा थोड़ीक जमी दाबी तो ही कोई तो बाने कियो कोई नी। जणे भाई सुभाष जी, कोई नी केवे, जणे वो तो आगे आगे हिरकणो हरू हो गियो है। अब वो राजा कियो रे, गुरु महाराज राजा बणियोड़ा है, एन ए तो कीं ऑर्डर दे कोई नी। एन आपां ही माथे चढ़ाई कर दां। जको ओ आपां राज आपां ले ले। हाँ। ओ ले लेवां राज। हाँ। अब इयां कर सुभाष जी, एन वो अड़नू चढ़ाई करे, एन अड़नू बाने गुप्त में कोई मंत्रियां ने समाचार लाग गया है। यो राजा साहब, बार बार आन केवां, एन आप तो कीं ज्ञान करो कोई नी। एन अब बठा रो राजा आधी जमीन दाब ली, एन अब माथे चढ़ाई कर दी। कर दी। अब बठे फौज बाईसा आई गई, एन घेरो दे दियो है। एन घेरो दे दियो, न राज आपणो खोस ले। एन आप तो कीं केवो कोई नी। ए गुरु महाराज कियो, देखो मंत्रियां, मैं थाने बठे ही कियो नी के भाई मैं हां संत। हाँ। और मैं तो भाई माला फेरां। फेरांला। और भगवान रो नाम लेवण ने तो संत बणिया। हाँ। अब थां घणो कियो जण मैं अठा रो राजा बण गया। अब थां बार बार आन केवो तो लो थारो राज संभालो, एन मैं तो म्हारे जंगल में जाऊं। अब वे तो सुभाष जी ले झोली झंडा कमंडल, एन राजा साहब तो बठू निकल गया है। एन आपरे जंगल में जाता रिया। और आपरी पाछी तपस्या तापना सारू हो गया है। जणे भाई सुभाष जी, जबरदस्ती कोई राजा ने बणावे, जणे भाई एड़े ज काम हेवे है। तो मैं सुभाष जी आपने कहानी सुणाई दी। तो आ बात आपने केड़ी लागी, आप कमेंट करन जरूर बताजो, और चैनल में नया हो तो सब्सक्राइब करो और इण वीडियो ने जरूर जरूर लाइक करो सा।